कबो कबो जिंदगी में कौनो चीज जितना ज्यादा पकड़ के रखा उतना ही दर्द बढ़ेला, बाकी छोड़ देले से अपने आप ठीक होके लागेला। कभी कभी सोचला ऐसन काहे होला? काहे कि जैसे ही तू छोड़ देला आ भरोसा करेला, प्रकृति अपन काम करे लगेली। अब भरोसा ही समर्पण के पहला सीढ़ी हो। समर्पण माने हार मानल ना होला, समर्पण मतलब जिंदगी से लड़ब ना, हम ओकरे बहाव में बहब। बाकी जब तू लड़ल छोड़ देला, जब तू अपने हिसाब से सबके बदलल बंद कर देला, तब मन में शांति आवेला। हर इंसान कौनो न कौनो चीज से जूझत बा। केहू रिश्ता से, केहू पैसा से, केहू अपना सोच से। सब सोचेला सब कुछ हमरे हाथ में बा। बाकी सच त ई बा, तू जिंदगी के ना जिंदगी तोहके चला रहल बा। बस एक बात दिल में बसाला, जवन हो रहल बा ओहमे कुछ गलत ना बा। भरोसा रखा, सब अच्छा होई। दिक्कत ई ना बा कि रास्ता ना बा। दिक्कत ई बा कि हर मोड़ पे फैसला खुद के हिसाब से होखे के चाहिए। जिंदगी में सबसे कठिन काम घर बनावल ना होला, घर बचावल होला। असली घर बाहर ना, मन के भीतर होला। जे भीतर से टूट जाला ओके फिर से बने में बहुत समय लगेला। यही से पहले भीतर से संभला, बाकी सब अपने आप संभल जाई। तो आखिर में ना कुछ जीते के बा ना कुछ हारे के बा। बस सही तरीका से जिंदगी जिए के बा।